PCC سابق چیف وی ہرمنت راؤ نے عدالت کی جانب سے امبیڈکر کا مجسمہ ان کے حوالے کرنے کا حکم جاری کرنے پر مسرت کا اظہار کیا ہے۔ کانگریس پارٹی کے ہیڈ کوارٹر گاندھی بھون میں عدالت کے اس فیصلے کے بعد پارٹی قائدین نے جشن منایا۔ میڈیا کے نمائندوں سے بات کرتے ہوئے وی ہرمنت راؤ نے بتایا کہ امبیڈکر مجسمے کو نصب کرنے کو لے کر انہیں کئی مشکلات کا سامنا کرنا پڑا ہے اور پولیس نے مجسمے کو اپنی تحویل میں لے لیا تھا، تاہم اب عدالت نے مجسمہ واپس کرنے کا حکم دیا ہے۔ وی ایچ نے کہا کہ عدالت کے اس حکم پر وہ الیکشن میں جیت حاصل کرنے سے بھی زیادہ خوشی محسوس کر رہے ہیں۔ کانگریس سینئر قائد نے سبھی پارٹیوں کے قائدین پر امبیڈکر کے مجسمے کو پنجا گٹا چوراہے پر نصب کرنے کے لیے نئی چیف سیکرٹری سے درخواست کرنے پر زور دیا۔ گڈی ملکاپور کارپوریٹر ڈی کروناکر گزشتہ رات برین اسٹروک کے سبب انتقال کر گئے۔ تفصیلات کے مطابق کل رات بی جے پی قائد کو برین اسٹروک ہوا تھا اور گھر والوں نے انہیں بنجارہ ہلز کے سٹی نیورو اسپتال میں بھرتی کروایا تھا۔ ڈاکٹروں نے بتایا کہ اسپتال میں داخل کرنے کے فوراً بعد ہی کروناکر فوت ہو گئے۔ یہ افسوسناک خبر پھیلتے ہی پارٹی لیڈر اور ان کے حامی خراج عقیدت پیش کرنے کے لیے اسپتال پہنچ گئے۔ مرکزی وزیر کشن ریڈی، گوشا محل رکن اسمبلی راجا سنگھ، میئر عظیم تر بلدی حیدرآباد گدوال وجے لکشمی نے اسپتال پہنچ کر انہیں خراج عقیدت پیش کیا ہے۔ آپ کو بتا دیں کہ ڈی کروناکر نے گڈی ملکاپور ڈویژن سے 3 مرتبہ بطور کارپوریٹر جیت حاصل کی تھی۔ بی جے پی تلنگانہ کے امور انچارج ترون چگ نے واضح کیا ہے کہ تلنگانہ میں ٹی ڈی پی کے ساتھ کوئی اتحاد نہیں کیا جائے گا۔ ریاست میں آئندہ منعقد ہونے والے اسمبلی انتخابات کے پیش نظر تلگو دیشم پارٹی اپنے استحکام کے لیے دیگر جماعتوں کے ساتھ اتحاد کرنے کا مطالبہ کر رہی ہے اور بی جے پی کی جانب سے ٹی ڈی پی کے ساتھ اتحاد سے متعلق خبریں بھی گشت کر رہی تھی، جس پر رد عمل ظاہر کرتے ہوئے ترون چگ نے ان اطلاعات کو مسترد کر دیا ہے۔ بی جے پی امور انچارج نے کہا ہے کہ بی جے پی میں بی آر ایس کو شکست دینے کی صلاحیت ہے اور ٹی ڈی پی کے ساتھ کسی طرح کا اتحاد نہیں کیا جائے گا۔ انہوں نے میڈیا کو افواہیں پھیلانے سے گریز کرنے کا مشورہ۔ شہر حیدرآباد کی عثمانیہ یونیورسٹی آرٹس کالج میں ایم پی ڈی کے طلباء نے احتجاج درج کروایا۔ ایم پی ڈی طلباء کے لیے ڈبل پی جی رول شامل کرنے کے طریقہ کار کو غیر درست قرار دیتے ہوئے احتجاجی طلباء نے حکومت سے اس معاملے میں پہل کرنے کا مطالبہ کیا ہے۔ تلنگانہ ودیارتھی پریشد اسٹیٹ جوائنٹ سیکرٹری ناگراجو نے جونیئر لیکچرر و فزیکل ایجوکیشن ڈائریکٹر کے ساتھ ایم پی ڈی سنگل پی جی کا اعلامیہ جاری کرنے کی مانگ کی ہے۔ دہلی پبلک اسکول ناچارم کی جانب سے نیشنل یوتھ ڈے کے موقع پر یتیم بچوں میں کتابیں، ضروری اشیاء اور گھریلو سامان تقسیم کیا گیا۔ ہر سال کی طرح اس سال بھی دہلی پبلک اسکول نے دی جوائے آف گیونگ پروگرام منعقد کیا، جس میں اسکولی طلباء کی کثیر تعداد نے حصہ لیتے ہوئے ضرورت مند افراد بالخصوص یتیم بچوں میں کتابیں، ضرورت کا ساز و سامان تقسیم کیا۔ ڈی پی ایس کی جانب سے طلباء میں ایک دوسرے کے لیے ہمدردی اور ضرورت مند کی مدد کا جذبہ ابھارنے کے لیے ہر سال یہ پروگرام منعقد ہوتا ہے۔ اسکول کے سی ای او یاشسوی نے کہا ہے کہ طلباء کو تعلیم کے ساتھ ساتھ کھیل کود کے میدان اور اخلاقیات سکھانے کے لیے مختلف پروگرام منعقد کیے جاتے ہیں۔ کل ہند مجلس اتحاد المسلمین کے حیدرآباد رکن پارلیمان بیرسٹر اسد الدین اویسی نے آر ایس ایس سربراہ موہن بھاگوت کے حال ہی میں دیے گئے ایک بیان پر شدید نکتہ چینی کی ہے۔ موہن بھاگوت کی جانب سے ایک انٹرویو میں ہندوؤں کو گزشتہ 1000 سال سے حالت جنگ میں رہنے کی بات کہی گئی ہے، جس پر سربراہ AIMIM نے اپنے شدید رد عمل کا اظہار کیا ہے اور کہا ہے کہ موہن بھاگوت کے اس بیان کے بعد کسی بھی ٹی وی چینل نے ڈیبیٹ نہیں کیا۔ انہوں نے پوچھا ہے کہ ہندوستان کی آزادی کے 75 سال گزر جانے اور 8 برس سے آر ایس ایس کے سیوک ملک کے وزیر اعظم کے عہدے پر فائز ہونے کے بعد موہن بھاگوت کس جنگ کی بات کر رہے ہیں۔ اسد اویسی کا کہنا ہے کہ موہن بھاگوت نے آئندہ منعقد ہونے والے پارلیمانی انتخابات کی تیاری کے لیے اس طرح کی باتیں کہی ہیں اور اس کے لیے انہوں نے مسلمانوں کو نشانہ بنایا ہے۔ رچاکونڈا پولیس کمشنریٹ میں ایک چین سنیچر نے بزرگ خاتون کو نشانہ بناتے ہوئے اس کے گلے سے 2 تولہ سونے کی چین چھین کر راہ فرار اختیار کی۔ رچاکونڈا اور حیدرآباد پولیس حدود میں سلسلہ وار چین سنیچنگ کی وارداتوں کو گزرے ہوئے محض 5 ہی دن ہوئے ہیں کہ رچاکونڈا پولیس کمشنریٹ کے ایل بی نگر علاقے میں ایک اور چین چھیننے کی واردات پیش آئی ہے۔ ذرائع نے بتایا کہ بیرامل گوڑا کی رہنے والی 50 سالہ بابا کاکتیا کالونی پہنچی تھی کہ نامعلوم شخص نے پیچھے سے آ کر اس کے گلے سے 2 تولہ وزنی سونے کی چین چھین لی اور راہ فرار اختیار کی۔ چین سنیچنگ کی یہ واردات وہاں موجود ایک سی ٹی وی کیمرے میں قید ہو گئی ہے۔ متاثرہ خاتون کی شکایت پر ایل بی نگر پولیس نے مقدمہ درج کیا ہے اور ملزم کی تلاش میں مصروف ہو چکی ہے۔
वजीर इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी के तारक रामाराव और महाराष्ट्र के वजीर आला एकनाथ शिंदे ने मुंबई में फार्मूला ई कार रेसिंग के काउंटडाउन इवेंट में शिरकत की। शहर हैदराबाद में 11 फरवरी को मुनक्किद होने वाली FIA एब फार्मूला ई आलमी चैंपियनशिप 2023 में सभी का खैर मकदम करते हुए KTR ने कहा कि दुनिया भर के कई ममालिक इस चैंपियनशिप की मेजबानी के ख्वाह थे, ताहम हैदराबाद का इंतखाब किया गया है और ये सिर्फ शहर हैदराबाद या रियासत तेलंगाना के लिए नहीं बल्कि पूरे हिंदुस्तान के लिए फख्र का बास है। आपको बता दें कि हुसैन सागर के करीब 11 फरवरी को इस रेस का इनेकाद किया जाएगा। 9 ममालिक की 11 टीमें 22 नई फार्मूला ई कारों में दौड़ लगाएंगी। तालिबान ने अफगानिस्तान में अपनी पहली मुल्की साख्ता सुपर कार माडा 9 की नकाब कुशाई की है। ज़राए ने बताया कि इस सुपर कार को तैयार करने में 5 साल से भी ज्यादा का अरसा लगा है और ये कार अभी प्रोटोटाइप मरहले में है। एनटॉप और काबुल के अफगानिस्तान टेक्निकल वोकेशनल इंस्टीट्यूट के कम से कम 30 इंजीनियर्स की टीम ने इस कार को तैयार किया है। शहर हैदराबाद में सरकारी अस्पतालों में डिलीवरी के बाद 2 खवातीन फौत हो गई हैं। जुमा के रोज ये अफसोसनाक वाकया पेश आया है। खवातीन की अमवात के बाद लवाहिकीन में गम की लहर दौड़ गई है। खवातीन के रिश्तेदारों ने मलकपेट के सरकारी अस्पताल के रूबरू एहतजाज करते हुए इल्जाम लगाया है कि डॉक्टरों की लापरवाही के सबब मौत वाक़ई हुई है। बरहम रिश्तेदारों ने पुलिस में शिकायत दर्ज करवाते हुए खाती डॉक्टर्स के खिलाफ कार्रवाई का मुतालबा भी किया है। लवाहिकीन के मुताबिक डिलीवरी के बाद तबीयत बिगड़ जाने के बाद दोनों खवातीन को गांधी अस्पताल मुंतकिल किया गया था, जहां उनकी मौत हो गई। मुतासिरा खानदानों ने हुकाम से इंसाफ की मांग की है। पलकनुमा पुलिस हुदूद में ऑपरेशन चबूतरा और गाड़ियों की तलाशी मुहिम चलाई गई है। चंद्रान गुट्टा सर्कल इंस्पेक्टर देविंदर और SI हरीश की जेर निगरानी अमले ने तीगल कुंटा चौराहे पर गाड़ियों की तलाशी लेते हुए दस्तावेजात की जांच की। इस दौरान पुलिस ने सड़कों पर बिना मकसद घूमने वाले अफराद को भी तहवील में लिया। बादशाह जानिब से इन अफराद की काउंसलिंग की गई। हैदराबाद नारकोटिक इन्फोर्समेंट विंग के अहदेदारों और पंजागुट्टा पुलिस ने मंशियात की नक्ल हवल करने वाले 4 अफराद को हिरासत में ले लिया। पंजागुट्टा पुलिस हुदूद के अहमद कमर्शियल कॉम्प्लेक्स में साइकोट्रॉपिक मादा यानी अल्प्राजोलम रखने पर इन अफराद की गिरफ्तारी अमल में आई है। आपको बता दें कि अल्प्राजोलम दिमाग में असबी खलियों की सरगर्मियों को मुतासिर करता है। मुलजिमीन के कब्जे से 1 किलो अल्प्राजोलम और 5 मोबाइल फोन बरामद किए गए हैं और इन अशिया की मालियत 10 लाख रुपए बताई गई है। शहर हैदराबाद पुलिस ने नौजवानों से मंशियात का आदी न होने और वालिदैन से अपने बच्चों की सरगर्मियों पर नजर रखने की पुरजोर अपील की है। शहरियान से समाज दुश्मन सरगर्मियों को रोकने और मंशियात से पाक शहर बनाने के लिए पुलिस का ताउन करने की भी अपील की गई है। मरकज की सरकार की जानिब से रियासत तेलंगाना के साथ इम्तियाजी सुलूक बरतने पर BIS पार्टी की खवातीन, कायदीन और कारकुनान ने एहतजाज दर्ज करवाया। LB नगर रुकन असम्बली सुधीर रेड्डी और उनकी एहलिया ने इस एहतजाज में हिस्सा लिया है। संक्रांति त्योहार के मौके पर खवातीन ने एहतजाज मुनज़्ज़म किया और तेलंगाना में कंपनियों और सनतों के क़याम और फंड्स को रोकने पर मोदी हुकूमत पर शदीद तनकीदें की। खवातीन ने पकवान गैस के सिलेंडर में इजाफे के खिलाफ नाराजगी जाहिर करते हुए लकड़ी के चूल्हे पर पकवान किया और बतौर एहतजाज पतंगबाजी भी की। तेलंगाना स्टेट प्लानिंग बोर्ड वाइस चेयरमैन बी विनोद कुमार के हाथों एडवोकेट फोरम फॉर जस्टिस के कैलेंडर की इजराई अमल में आई है। बी विनोद कुमार ने कैलेंडर की रस्म इजराई तकरीब से खिताब करते हुए एडवोकेट फोरम फॉर जस्टिस की कारकर्दगी की सिताइश की और कहा कि हुकूमत तेलंगाना वुकला के साथ है और मुस्तकबिल में भी वुकला के साथ भरपूर ताउन करेगी। वक्फ बोर्ड के साबिक रुकन व एडवोकेट अलहाज मौलवी वहीद अहमद वो दीगर ने इस प्रोग्राम में हिस्सा लिया। कबल बी विनोद कुमार को वुकला ने तहनीत भी पेश की। पहाड़ी शरीफ पुलिस हदूद के इलाके जलपल्ली से एक नायाब नस्ल के सांप को बचाया गया, जिसकी कीमत 25 करोड़ रुपए बताई गई है। एनिमल वेलफेयर ऑफिसर सैयद तकी अली रजवी ने पहाड़ी शरीफ पुलिस की मदद से डबल इंजन स्नेक को रेस्क्यू किया है। बताया गया कि इस सांप की कीमत 25 करोड़ रुपए है और ज्यादा पैसों की लालच में इस सांप को जंगलाती इलाकों से पकड़ा जा रहा है। आपको ये भी बता दें कि डबल इंजन स्नेक को रेड सैंड बोआ भी कहा जाता है और सांप से मुताल्लिक ये कहा जाता है कि इस सांप को पूजने या इसे अपने पास रखने पर दौलत हासिल होती है।
कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की कामयाब नुमाइंदगी के बाद महकमा फौज में भर्ती के लिए आने वाले उम्मीदवारों के लिए ताम और मोबाइल टॉयलेट की सहूलियात मुहैया करवाई जाएंगी। हल्के कारवान के बापू घाट लंगर हाउस में आर्मी रिक्रूटमेंट ड्राइव मुनक़िद की जा रही है। इस प्रोग्राम में हिस्सा की फराहमी के लिए AIMIM की जानिब से नुमाइंदगी की गई है, जिस पर मुताल्लिक़ा हुकाम ने रजामंदी जाहिर की है। सहूलियात की फराहमी के लिए सभी उम्मीदवारों ने सरबराह कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी से इजहार तशक्कुर किया है। कारवान MLA कौसम मोहिउद्दीन इस सिलसिले में हुकाम के साथ ताउन करेंगे। हल्का असम्बली याकुतपुरा के AIMIM रुकन असम्बली सैयद अहमद पाशा खादरी ने मुख्तलिफ इलाकों का पैदल दौरा किया और अवामी मसाइल दरियाफ्त किए। बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी सदर कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की हिदायत पर सैयद अहमद पाशा खादरी ने कॉर्पोरेटर वासे और सोहेल खादरी के हमरा रहमत नगर और मुर्तजा नगर का दौरा किया। अपने दौरे के मौके पर उन्होंने बल्दी बरकी व आबरसानी मसाइल से वाकफियत हासिल की और रहमत नगर में सड़कों के तामीरी कामों का मुआयना भी किया। इस मौके पर पार्टी के सीनियर कायदीन व दीगर उनके हमरा मौजूद थे। तेलंगाना अक़लियती मालियती कॉर्पोरेशन के साबिक़ जनरल मैनेजर सैयद विलायत हुसैन ने दरगाह हजरत अमरुल्ला शाह रहमतुल्लाह अलैह और दरगाह ज़ोहराबी रहमतुल्लाह अलैह के मुतवल्ली लियाकत हुसैन रिजवी को मुअत्तल करने का मुतालबा किया है। मीडिया के नुमाइंदों से बात करते हुए सैयद विलायत हुसैन ने बताया कि मुतवल्ली लियाकत हुसैन रिजवी दोनों दरगाहों अमरुल्ला रहमतुल्लाह अलैह और ज़ोहराबी रहमतुल्लाह अलैह में गैर कानूनी सरगर्मियों में मुलविस है और माजी में भी उन्होंने लियाकत हुसैन के खिलाफ साबिक़ वक्फ बोर्ड चेयरमैन मोहम्मद सलीम से शिकायत की थी, ताहम उनकी शिकायत को नजरअंदाज कर दिया गया। विलायत हुसैन ने मौजूदा चेयरमैन मोहम्मद मसीउल्लाह खान की जानिब से मुस्बित रद्द-ए-अमल जाहिर करते हुए उनकी शिकायत का नोट लेने और इस सिलसिले में इक़दामात करने पर मसरत का इज़हार किया है। साबिक़ जनरल मैनेजर ने मौजूदा मुतवल्ली को मुअत्तल कर देने और नई तौलियत कमेटी कायम करने का भी मुतालबा किया। जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल, डॉक्टर मीर जवाद जार खान, सीनियर एक्सपीरियंस्ड ऑर्थोपेडिक सर्जन, बोन फ्रैक्चर, जॉइंट रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट और स्पाइन सर्जरी कामयाबी से अंजाम दे रहे हैं। इसके अलावा न्यूरो सर्जरी, कार्डियोलॉजी, गैनकोलॉजी, डेंटल, जनरल मेडिसिन, डायलिसिस और फिजियोथेरेपी जैसे शोबाजात में इंतहाई कामयाबी के साथ वाजबी फीस में इलाज किया जा रहा है। शेयरिंग और प्राइवेट रूम्स, अस्पताल में 24 घंटे MRI, CT स्कैन, 2D डिजिटल एक्सरे, अल्ट्रासाउंड, ऑपरेशन थिएटर, ICU और लैब की सहूलत दस्तयाब है। आपकी उम्मीदों के ऐन मुताबिक जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल, पिलर नंबर 150, अतापुर, हैदराबाद।